कुम्भवान् कविं कवीनामुपस्तवस्तम् दीर्घराजं ब्रह्मणानतिं विषादने श्रीहरिद्रागणाधिपति आवाहयामि स्थापयामि स्वाहा ऐं ह्रीं श्रीं घं ग्लं घं घं लं हैं कं ह्रीं ह्रीं क्लीं अष्टकलहाय ह्रीं सं सकल ह्रीं गं श्रीं किंपरप्रसाद गणपते वरवरायणां ह्रीं क्रों सर्वजनमेवस्माय स्वाहा ओम यस्वे यस्याय धूमकेतो भये निविघ्नाय यस्वे भवाय सर्व संप्रयश्रयश्रियाय स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं सं ओम ऐं ह्रीं श्रीं गं ग्लं लं ऐं ह्रीं ह्रीं क्लीं अष्टकलहाय ह्रीं सं सकल ह्रीं घं किंपरप्रसाद गणपते वरवरदायिने सर्वजनमेवस्मानाय स्वाहा अं ह्रीं क्रों सर्वजनमस्मानाय स्वाहा ओम तत्पुरुषाय विद्महे ओम तत्पितॄणां भगवो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं गं घं घं लं ऐं ह्रीं ह्रीं अष्टकलहाय ह्रीं सं सकल ह्रीं कं किंपरप्रसाद गणपते वरवरदायिने सर्वजन हम ह्रीं क्रों सर्वजनमेवस्मानाय स्वाहा